तो हेलो संगवारी मन यार, तो आप सब झक मन भी कैसे हो? तो जे जे भाई नवा वीडियो देखत हव भाई, ये वीडियो ला तो तुम सबसे पहले तो लाइक कर दे करो, ठीक है? ओकर बाद एकदम तड़क से वाला सब्सक्राइब कर दे रहोगे। काबर कि तुमला इन्फॉर्मेशन देहूँ, नया नया पिक्चर के रिव्यू करहूँ ट्रेलर के, तुमला देखे ल जाना चाहिए कि नहीं जाना चाहिए, कि तुम्हारा टाइम वेस्ट तो होने वाला नहीं है करके। तो चल भाई, अपन वीडियो आज जे टॉपिक के बारे में गोठियाल चाहत हन बे, तो वो टॉपिक ला अपन स्टार्ट करथन भाई। तो वो पिक्चर के नाम है भाई, ट्रेलर आए है, वो पिक्चर के नाम है देख मगर प्यार से, बट कायला? वही यार, मैं वही आप सबके ला बताल चाहत हूँ भाई। ट्रेलर आए है दिलीप राय के, देख मगर प्यार से पिक्चर के नाम है भाई, बट कायला कहत हूँ मैं तो भाई यार, पिक्चर में ना बे, मोला पिक्चर कम भाई साहब, एकर ले अच्छा ना बे, जो मड़ई मन में लानथे ना यार, शाम के डांस प्रोग्राम, वो ह मस्त रथे भाई। लेकिन ये में ना बे, पिक्चर में भाई काकरो एक्टिंग ही नहीं दिखत हे। विलन के ऐसे कौन कास्टिंग करथे यार, जेमे भाई विलन कम भाई, आदमी ह शराबी नशेड़ी ज़्यादा लगथे यार। अउ एक झक ऐसे विलन ला बना दीने जो टकला, वो ह कॉमेडियन ज़्यादा लगथे भाई। एकर कास्टिंग ना भैया बहुत घटिया होए हे भाई पिक्चर के, मैं बतात हूँ भाई, एकदम पूरा पिक्चर के पूरा लुक ला खराब कर दीस बे। पिक्चर में एक भाई का आदमी ह देखे ल जाथे, एक तो हीरो और विलन एकदम तगड़ा रथे ना भाई, तभी आदमी ह ना पिक्चर देखे ल जाथे यार। बट एमे भाई विलन के पूरा लुक एकदम भाई ये लगत हे, टकला कॉमेडियन लगत हे साला। और एक मतवार भाई, वो एक्टिंग जानथे कि नहीं जाने भाई, कौन शराबी कहाँ से उठा के साले ला पिक्चर में लगा दीन, मैं ये सोचत हूँ भाई, बंदा ऐसे करत हे भाई, कुछ तो एक्टिंग कर यार, एकदम बाल ला बढ़ा दे ले आदमी विलन नहीं बने यार, थोड़ा एक्टिंग उटिंग करे करो। ओकर बाद भाई साहब अपना वो तीसरा नंबर में भाई दिलीप राय, दिलीप राय के भाई कहीं पे जाके एकदम डायलॉग मारना भाई, बंदा ऐसे कैमरा साइड देखत हे, ये साइड भाई, ओकर अंदर कुछ चेहरा के एक्सप्रेशन ही नहीं लगत हे कि बंदा एक्टिंग करत हे भाई, हीरो के रोल करत हे। वह देख के कथे भाई यार कि गुरूर मत रख, फलाना ढिमकाना डायलॉग जो भी रथे भाई, वो ना एकदम पूरा घटिया लगथे दोस्त। और भाई साहब वो विलन ला तो ऐसे एक मुक्का मारथे यार, ओकर बाद भाई का करथे विलन यार, विलन के का काम होथे भाई? भाई मुक्का मारने के बाद दूसरा तीसरा मुक्का मारना बे, ठीक है भाई। डायरेक्टर भी मोला लगत हे कि दिलीप राय है भाई, अति घटिया डायरेक्ट करीन हे पिक्चर ला यार, एकदम बकवास पूरा पिक्चर लगथे भाई। कॉमेडी उमेडी ला, कॉमेडी थोड़ा सा ठीक है कहते, कॉमेडी यार थोड़ा ठीक है भाई, बट हीरो विलन के जो जहाँ जहाँ ओमन के सीन दिखाए ना भाई, जहाँ जहाँ ओमन के रोल है, मतलब पिक्चर में लेंथ है, वो तो पूरा मोला घटिया लगत हे भाई। का पिक्चर अभी आही तो ओकर बाद ज़्यादा अपन रिव्यू कर पाबो, बट ये पूरा लुक ला खराब कर दीन भाई हीरो विलन मन। और तीसरा है भाई हीरोइन है, हीरोइन ला तो डांस भाई जिंदगी में नहीं आए कहते भाई, एकदम खड़े खड़े बस ये होवत हे भाई पिक्चर में। हीरोइन ला यार डांस वांस कुछ तो सिखाओ भाई, थोड़ा मोड़ा इधर उधर भी कुछ तो चले यार भाई, रोबोट की तरह एकदम खड़े है, बस ऐसेच करत हे यार भाई। का करें यार पिक्चर में, कहत हूँ मैं भाई, कुछ तो काम करो। लेकिन ये पिक्चर के एक ठक पॉजिटिव पॉइंट है भाई, दिलीप राय के सॉन्ग भाई लाजवाब यार, सैल्यूट है बंदा के भाई, सॉन्ग ला डांस भी एकदम ताबड़तोड़ करथे भाई। मोला ऐसे लगथे ना, ये हा छत्तीसगढ़ के गोविंदा है भाई, मतलब गाना तो गोविंदा नहीं गाए, बट डांस भाई एकदम कतई खतरो करथे यार बंदा दिलीप राय, डांस भी और साथ में प्लस ओकर गाना यार एकदम लाजवाब। एकर गाना ना पक्का वायरल होही भाई। तो पिक्चर के अगर मोला सबसे कुछ बेस्ट पार्ट लगिस भाई, वो गाना है भाई, तीन तीन ठक गाना है, तीन या चार ठक भाई, वो सब्बो के सब्बो गाना हिट है भाई, का गाना है यार। तो बस आप सबसे मोला अतकी बताना रहिस भाई, पिक्चर में मोला तो बढ़िया कुछ नहीं लगे, बट गाना मन ताबड़तोड़ हे भाई। तो चल भाई यार, आप सबसे मोला अतकी बताना रहिस, तो चले भाई, bye bye, Tata, thank you all video watch करने के लिए। तो चलो भाई, दूसरा वीडियो में फिर से मिलबो बे, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार।